जौन आँख से आँख अब तू मिला ना पैबो हो माही नंबर दे दिया राहुल जी के इतहार कहल हो ना। अच्छा ये पवन सिंह जी के कहल हो बिल्कुल टिंकू भैया। अच्छा मैं सब कोई सुन ले भाई पवन सिंह जी के गीत नु तारा में क्षमता हो के अपन कहो। अगर सब के अपने कहे लगी तो दूसर कलाकार के गाई तब तो दूसरे के हमरे के तो वो प्रचार करे के बानू हम तो कलाकार ना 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 देखा ई बात तू गलत बोललो। अच्छा हम गलत मानी भैया। अच्छा अच्छा ये बताइए अगर सब के अपने अपने गावे लगी तब बाकी लोग के गाना के गाई? बाकी लोग के गाना बाकी लोग गाई प्रचार करे के बानू। हेलो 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 एक करे के बानू ना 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 देखो केहू नहीं के कह देखा सब के हाल कहता सुना सुना जवाब बाकी लोग के गाना तब गावल जाला जब वो दुनिया में ना हो। अभी वो सभे धरती पर बाड़े और सब लोग आ सकत संदेश सिलहर जरूरी बा जरूरी बा जरूरी बा। रहुआ तो भिखारी ठाकुर जी के गाना गईला। हां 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 भिखारी ठाकुर जी में के सबके रहुआ गाना गईला। हां कह के करके बाकी हो सकला कि हमरा मुंह से कौन और गाना अच्छा लगत हो के रहुआ मुंह से रहुआ बाकी हमरा मुंह से जौन अच्छा लगेला भाई हम गईला। तहरा मुंह से सब निमन लागेला हां ना तू जौन करेलू तौन सब निमन लागे। ठीक है मतलब टॉपिक पे आवा ना बाकी टॉपिक पे आवा बोलो आपन और घर में कितना अंतर बा इहे बुझे के बाबे जे श्रोता बुझे है। चलो तो मुन्ना भैया ए नेताजी बैठाओ ना उनका के मेजर में बा। देखो भिखारी ठाकुर चाहे पवन सिंह खेसारी लाल मालिनी अवस्थी कल्पना भोजपुरी में गायिका बहुत भइली। कल्पनों के बहुत गीत हिट रहे इंदु सोनाली के बहुत हिट रहे। आज अंतरो प्रियंका के गीत बजता शिल्पी राज के बजता बाकी पदम श्री खाली श्रद्धा से लेके दिहल गइल बा। वाह वाह थैंक यू पवन सिंह जी भोजपुरी के मोहम्मद रफी जरूर है लेकिन भोजपुरी के शेक्सपियर भिखारी ठाकुर जी के कहल गइल बा। पवन सिंह जी के बहुत गीत आई जौन पहले गीत रहे तनी सुर देले रहे जौना के गीत वो अमर बाजी सब। आज के गीत कब आवता आ कब खत्म हो जाता पता नहीं के चलो। जैसे पवन सिंह जी गीत कहले रहो 16 बरिस के भइलू अब ही प्यार ना भई 22-23 बरिस के हो गइल बनी ई जवानी बाप का कोनो यार ना भई। अरे पढ़ाने में जिनको जमाने लगे हैं वही आज हमको सिखाने लगे हैं। जिनको सिखाया कि चलना संभल संभल कर वो हवा में कबूतर उड़ाने लगे हैं। पेड़ पर 4 दाने नहीं लगे चारों तरफ से निशाने लगे हैं। पढ़ने पढ़ाने का माहौल कहाँ है किताबों में खत आने जाने लगे हैं। अरे ना स्वामी ये जो खेल तुम खेल रहे हो हम उस दिन से खेलते आ रहे हैं जब तुम्हारे बाप दादा अपने बालों में खिजाब लगाया करते थे। प्रेम व्हाट इज डेफिनेशन ऑफ लव? प्यार की परिभाषा क्या है अनुपमा? हमारे पिताजी ने कहा था कि चुरुआ भर पानी अगर छानही पर मरबो तो छानही के ओरियानी से पानी न पइबो आ हाइट में कतनो जे लामा तू हो जइबो बाबू के बाबू न लइके कहइबो। वाह वाह ऐसे देखो तारा के कहता कि प्रेमवा पगले से जेकरा हो जाई। प्रेम का है बुची चाचा कि प्रेमवा पगले से जेकरा हो जाई ओकरा राज की कुमार का होई। आज जवानी बा 10 गो यार बड़े लाखों दीवाना बड़े तो बहुत सुंदर अनुपमा के दो ना ना अनुपमा के दो यहाँ के खाली जेंट्स के दे लेडीज के ना दे। आज तहर 10 गो दीवाना बड़े आज तू गोलू जोरे धोखा के बात करत रू कि गोलू तहरा के धोखा दिहले बड़े बाकी हमहू जानतनी तहर जहां प्रेम लागल बा बाकी एगो जान ली हो कि दिल हमार तुड़ के जइबू
दिल हमार ए अनुपमा तेरे याद में यूं ही जिया करेंगे, हम नहीं कह रहे, आपके दीवाने कह रहे हैं। तेरे याद में यूं ही जिया करेंगे, गम बर्दाश्त नहीं होगा तो पिया करेंगे। अगर मर भी गए तेरे याद में तो खुदा कसम यमराज के मोबाइल से तेरे मोबाइल पर मैसेज दिया करेंगे। अब भोजपुरी में कहा जाए कि खैले बानी, हम खैले बानी भूखाई लईकी। मनीषा खैले बानी भूखाई लईकी, तोहरे भरोसे ए खंडोल में आई लईकी। आज गोलू के देखो तारू तो हाथना बनो तारू, तो हम हूँ तहार रूप देखे खातिर खाई लईकी। एगो हमार शराब बता रखा थी, पूछा जगता बोली दीजिए। बुरा ना मनी मंच हो ना ना बुरा मानते तो यहाँ रहते, हम चले गए होते कब का उतर। ना वो जो रहतो तो केहू हमारा के कुछ करी ना। आपको कौन कुछ कर रहा है? एगो बात हमार शराब बा, ये मिठाई खियावेला, ये सब खियावेला। ये बुझे के बा टेंशन ससुरा में जो होई। ये हमार शराब देखो, हम जौन भी जवाब दे, भाषण देखे ना देव, गीत से जवाब दे तब मर्द मानल जाए कलाकार। तू लड़की बाड़ू, हम जेंट्स बानी, असहु लेडीज फर्स्ट कहल गइल बा। तहर बात सब जायज हो सकता, लेकिन ना सब बात जायज हम होखे ना। गीत के जवाब गीत से दिहल जाई तब ओकरा के मुकाबला कह जाई। गलती कहता है भैया, बहस में सब जायज बा। आप अच्छे हैं, हमारी दोस्त हैं, बहन जैसे भी थी, लेकिन आपने उसकाया है गुरु को, हमने नहीं उसकाया है। तू प्यार तो तारीफ की थी आपकी, तारीफ करत कहाँ गई? सुन एगो शराब सुन लो। हाँ सुनाओ। रमा के अंकल टेंशन ससुरा में जो होई, बपरी पियावा से न जमी, करी है गोलू जो कुछ कमी, याद योगी है नु जखमी। तब जान करू का करब, गोरखपुर चल जेबू, आ वो दिन के करब छुप के रोबू अलते पुकफा, तो भातार भीर सुखला। तुड़ के जइबू ससुरा, तो भातार भीर सुखला। कोइलू निमन जिंदगिया बेटा, तो भातार भीर सुखला। सबके हो जाने